नबीसर थर के आसपास फसलन ते मर्ज़ जो हमलो थयो है उन हवाले से आबादगार इंतहाई परेशान आहिनि। अचो त आबादगारनि सां ॻाल्हियूं करियूं त हुननि जो छा चवणु आहे। तक़रीबन हिते मुखिया फसल आहिनि ॿ, हिकिड़ो मिर्च हिकिड़ो फुटी। असांखां फुटी त छॾाइजी चुकी आहे टेम्परेचर हाई जे करे, पर हाणे उहे ई साॻी हमला असांजे मिर्च जे मुखिया फसल ते थियनि था। मिर्च जे तइदाद में को बि हिन फसल जेतिरो ॿियो फसल नथो पोखियो वञे। पनवेड़ी जो थियो आहे हमिलो, हिन ते को बि ज़रई फार्मूलो या पेस्टिसाइड कमु नथो करे। हिन जे लाइ असीं ॾाढा परेशान आहियूं। असांखे तमामु घणो हिन परेशान कयो आहे। हीउ तमामु हिकिड़ो वॾो नुक़सानु थिए पियो ऐं वॾो नुक़सानु थींदो। हिन साल जेकॾहिं असीं ॾिसूं था त 80% मिर्च ख़राबु थी चुका आहिनि ऐं 20% सही आहिनि। कुदरती हवाउनि जे करे जेके पहिरियां पोखाई कई असां पहिरें हफ़्ते में अप्रैल जे, उहा ख़राबु थी वई आहे। तक़रीबन 80% जेका 15 ॾींहं लेट थी आहे उहा सही बीठी आहे। उन में 20-30 सैकड़ो ख़राबु। मूड़ जो मर्ज़ आहे तमामु घणो ख़तरनाक मर्ज़ आहे। हुकूमत वारनि जे तरफ़ां का बि टीम न आई आहे, का बि माना सहकार न कई वई आहे। असांजी सरकार खे अपील आहे त माना असांजी कुझु हेल्प कई वञे। तक़रीबन जेको असां अप्रैल जे माना पहिरें हफ़्ते में पोखियो न, हू त 80% जेको आहे सो मुड़ियो पियो आहे। जेको अचनि था जेके दवाऊं विकिणण वारा आहिनि त उहे चवनि था फलाणी लिखियो ॾियो था वञनि। एग्रीकल्चर जे तरफ़ां जेके मुक़ररु माहिर आहिनि उन्हनि खे मोकिले आबादगारनि खे सलाह मशवरे सां गॾोगॾु हिन परेशानी खां निजात ॾियाराई वञे। ऐं असां मार्केट जा पिणु कर्ज़ी आहियूं ऐं असांखे उन जेको सो बहरान खां बचायो वञे त जीअं असांजी मइशी सूरत हाल जेका आहे सा मज़बूत थी सघे। कैमरा टीम सां गॾु आजिज़ चांडियो, सिंध TV न्यूज़, नबीसर थर।